विद्यां द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेवो। नमो भगवते वासुदेवाय। ओं श्री परमात्माय नमः। श्री गणेशाय नमः। श्रीमद्भागवत महापुराण एकादश स्कंद। जय गुरुदेव जय गुरुदेव जय बाबा महाराज। देह संबंधर संसार एकादश विचार। श्री भगवान वाचन कहते प्रभु पद्म पाणी शुण उद्धव साधु बाणी। तू अटो भक्त प्रधान तते प्रसन्न मोर मन। मुहि कहली धर्म जेते आगम निगम उपते। से धर्म जोड़ करी मने साधन कर सावधाने। जे वर्ण धर्म कुल धर्म जे विधि आचार आश्रम। कर्म करिब काम तेजी शास्त्री के मोर पादे भोजी। जीव देखिब शुद्ध चिते महगन ए जगते। आरंभ मान विपर्जय सर्वविकार मायामय। स्वपने नाना उपभोगे से जेने आत्मार संजोगे। मनई सत्य प्राय ताहा दृष्टि श्रवणे सर्वमाया। जेते देखई नाना रंगे विफल হয় निद्रा भंगे। एणु प्रवृत्ति धर्म एड़ी निर्वृत्ति धर्मे मन बढ़े। साधु संग में सेवा करी धर्म साधिब शिक्षा करी। जानिले तत उपदेश तेबे करिब कर्म न्यास। जेव बा कर्म करसण मते करिब समर्पण। जम नियम बेनि पथे जत्ने साधिब यथचिते। सेविब साधु सूर्य जन मोर चरणे जार मन। श्रुत कलत्र धन प्राण जे मते कले करे समर्पण। हेमंत गुरु सेवा करी चिते मोर रूप धरी। हे जीव मान अहंकार मद मच्छर जे विकार। दृढ़ सुहृद गुरु ठाई निर्मल सन होई। ज्ञान अभ्यासी अविरत चंचल न करी गचित। समता दृष्टि सत्य भाषा एणे करिब नित्य आशा। दारा तनय गृह क्षेत्र सजन बांधव जे मित्र। संपद विपद संचय धरिब उदासीन देह। आकाश जेने सर्वशून्य से रूपे होई उदासीन। विमुक्त बंध महाशय सर्व देखिब मायामय। केबे नही अभिमानी आत्मा परछे तत्वज्ञानी। देह को देखुथिब भिन्न काष्ठरे जेने दुस्तासन। हे रूपे आत्मा निर्विकार हे देह गुण रूप विबाहार। देहर मध्य जेणु थाई ता नाम गुण को भजय। काष्ठ संजोग अग्नि जेने काष्ठर आकार को घेने। ईश्वर मायार निर्माण हे स्थूल सूक्ष्म देह मान। जीवर संसार टीए सत्य पराय प्रते होई। गुरु वचने जानी अवस्तु प्राय सर्वमणि। जगत देखी विष्णुमय छाड़िब सकल संशय। गुण कर्म जे अहंकार चित्तरु होई जीव दूर। रहिब निज रूप ज्ञानी इंधन बिना जने अग्नि। कर्म करणे फल पाई प्राणिता वर्ष भंजई। स्वतंत्र नहे सर्वकाले दुखे ब्रह्मये स्वयले। जीवर देहे बोध पास केबे नाही सुख लेश। निगड़
ବନ୍ଦୀ ଯେ ସନେ ବନ୍ଦୀ ଗରେ କାଳ ବଞ୍ଚଇ ଦୁଃଖ ସହି ମୂର୍ଖ ପଣ୍ଡିତ ଭେଦ ନାହିଁ ଦାରୁଣ ଦୁଃଖ ସୁଖ ମଣେ ସୁଖକୁ ଦୁଃଖ ପ୍ରାୟ ଗଣେ ଏମତେ ବୃଥା ଅହଙ୍କାରେ ଜୀବ ଭ୍ରମଇ ନିରନ୍ତରେ ସେ ଯେବେ ଦୁଃଖ ସୁଖ ବୁଝେ ସମ୍ମୁଖେ ମୃତ୍ୟୁ ସଙ୍ଗେ ଯୁଝେ ବୁଦ୍ଧି ବିବେକ ଜ୍ଞାନ ବଳେ ମରଣ କିର ଜିଣଇକେ ହେଳେ କର୍ମେ ପ୍ରାଣୀର ସୁଖ ନାହିଁ କେବଳ ଅନର୍ଥଟି ସେହି ଏହା ନ ବୁଝି ମୂଢ଼ ମଜନେ ତପ କରନ୍ତି ଫଳ କାମେ କାହାରି ପୂର୍ବ ପୁଣ୍ୟ ଫଳେ ଯଦ୍ୟପି ଅର୍ଥ କାମ ମିଳେ ତେବେ ଦୁଃଖ ନହେ ଶେଷ ଭୁଜନ୍ତେ ଲଗେ ବହୁ କ୍ଲେଶ ଯାହାକୁ ବାନ୍ଧି ନେଇ ପଥେ ଶମଶାନେ ଚିରଛେଦ ଅର୍ଥେ ତାହାର ଯେତେ କାମ ଅର୍ଥ ତସଣେ ନୁହନ୍ତି ସମର୍ଥ ସଂସାରେ ଦେଖି ଶୁଣି ଯେତେ ବିଚାରେ ଦୁଃଖ ଏ ସମସ୍ତେ ମାନ ମଛର ଗର୍ଭ ଲଭ ବିନାଶ ପଚୟ ଭାବ ଏ ସର୍ବ ଦୁଃଖର କାରଣ ଉଦ୍ଧବ ଏହା ପରିମାଣ କର୍ମର ଫଳ ନାନା ଗତି ଶୁଣତୁ ଏବେ ଦେଇ ମତି ଏ ଲୋକେ କରି ବ୍ରତ ଦାନ ଯଜ୍ଞେ ଦେବତାର ଧନ ସେ ପୂର୍ଣ୍ଣ ବଳେ ସ୍ୱର୍ଗ ଯାଇ ଗୁଞ୍ଜଇ ଦିବ୍ୟା ଦେହ ବହି ନାନା ପ୍ରକାର ସୁଖ ଦେତେ ଭୋଗ କରଇ ଦେବ ମତେ କର୍ମ ନିମିତ୍ତ ପୁଣ୍ୟରଥେ ଫଳ ଭୁଞ୍ଜଇ ସ୍ୱର୍ଗ ପଥେ ଦିବ୍ୟା ଯୁବତୀ ଗଣ ସଙ୍ଗେ ବିମାନେ ନରମେ ନାନା ରଙ୍ଗେ ମନ୍ଦର କିନର ଯୁବତୀ ରଥ ପାରୁ ସେ ପନ୍ତି ପନ୍ତି କ୍ଷୁଦ୍ର କିଙ୍କିଣୀ ନାଦ ଧୀରେ ଲଳିତ ମଙ୍ଗଳ ମଧୁରେ ବିବିଧ ନୃତ୍ୟ ଗୀତ ଗାନ କରିତ ସନ୍ତି ତାର ମନ ଯାବତ କର୍ମ ଫଳ ପୁରେ ତାବତ ସ୍ୱର୍ଗ ଭୋଗ କରେ ପୁଣି ପଡ଼ଇ କର୍ମ ଖେ ସଂସାରେ ବିଷ୍ଣୁ ମାୟାମୟେ ଏଣୁ ଅର୍ଜିତ କର୍ମ ପାକେ ଜୀବ ଭ୍ରମଇ ଦୁଃଖ ସୁଖେ ଅସାଧୁ ସଙ୍ଗେ ଯେତେ ଭାବ ଉଦ୍ଧବେ କହନ୍ତି ମାଧବ ସୁକର୍ମେ ସାଧୁ ସଙ୍ଗ ପାଇ କୁକର୍ମେ ଅସାଧୁ ମିଳଇ ପୂର୍ବ ବିପାକ କର୍ମ ଫଳେ ଯେବେ ଅସାଧୁ ସଙ୍ଗ ମିଳେ ଅଧର୍ମ ବଳେ ଦିନୁ ଦିନେ ନିରତେ କୁସଙ୍ଗ ମିଳନେ ସ୍ଥିର ପଟ କାମଯୁତ କୃପଣ ପାଷଣ୍ଡ କୁଚିତ ପରପୀଡ଼ନ ଭୂତ ହିଂସା ସୁଖ ବହଳେ करे आशा यज्ञ करई विधिने पशु मारण अविधाने कल्पित पितृयज्ञ छळे पशुको वध करे बळे पूजई भूत प्रेत गणे आत्मार हिंसा न प्रमाणे जीव मारण कर्म फळे नरके पड़े अंत काले माया जंत्रित नाना जनी प्रमय जीव आत्मा ज्ञानी स्थावर आदि चारि देहे पशु पतंग कीट हय श्वान सुगाल बाजी बजे हे रूपे नाना जने भजे अशेष कोटि जनी भ्रमी अर्जित कर्मे पथ श्रमी हेमते दुख अवशेषे किंचित धर्म रसकाशे दुर्लभ मनुष्य शरीरे जन्म लभई मत्तपुरे भाग्य दुर्बल्लभ देह धरी पुनि भ्रमई कर्म करी कर्मटी नाना दुख देई किंचित सुख नाही तहि कर्म करन्ते पाई देह एनुटे कर्म दुःखमय कुबेर वरुण नल आदि दश दिगपाल देख कल्प अधिकारी स्वभावे मोर अंशधारी ब्रह्मा महर अंश बही सकल सृष्टि से करई महर तनु संभवती निकटे भय न
ରହନ୍ତି ଗୁଣ ସକାଶେ କର୍ମ ସୃଜେ ଏଣୁ ବିଷୟ ଜୀବ ଭୁଞ୍ଜେ ଏଣୁ ଏ ଜୀବ କର୍ମମୟେ ଅକର୍ମେ ଦଣ୍ଡେ ନ ରହେ ଯାବତ ବିଷୟରେ ଗତିରତି ଗୁଣେ বিষম ভাবে চিন্তান্তি তাবত নানাবিধ রূপে জীবভ্রমই মহাকল্পে যাবত নানা ভাবে ছন্ন তাবত জীব পরাধীন যাবত পরাধীন হই ঈশ্বর তনু ভয় পাই সকমহরে হই যুত সংসারে ভ্রমই জিজ্ঞা তাবত মায়ার বলে খেব পান্তি নানা প্রকারে মতে চিন্তি অনেক ভ্রমি শ্রমে ফুটে কেবে মায়া তন তন ফুটে এ মন্তে গোবিন্দর বাণী উদ্ধব বলে তাহা শুনি প্রণাম করি কৃষ্ণ পাদে বলে আনন্দ গদ গদে উদ্ধব বাচ শুণ হে প্রভু দামোদর জীব যে অছি দেহ মধ্যে নিলেপ পরম আনন্দে গুণে বন্ধন নাহি তার স্বভাবে নিত্য নিরাকার তার বন্ধন তিনি গুণে তুনা তব লোকি কারণে কেমতে হয় তা বন্ধন কহে শ্রীমধুসূদন কিভাবে থাই অন্তর্গতে সংসার বিহরে কেমন্তে কেতে লক্ষণে তাহা জানি কেমতে ভুঞ্জে অন্ন পানি কি রূপে প্রচরই জনে আসনে শয়নে গগনে তুনা তমর প্রাণপতি ভক্ত বছল দাসরথি অচ্যুত অনন্ত মুরারি বলকে পারে তস্ততে ধরি সংসারে বন্ধ মক্ষ দুই কেমন্তে কল্পে তার দেহি এক অনেক বা কেতে কহ গোবিন্দ সুধ চিতে মর চিতে ভ্রম যেতে কহিলি তর ব্রতে মগরে জ্ঞান দীপ যায় অজ্ঞান খণ্ড বন মাळे বলই বিপ্র জগন্নাথ কৃষ্ণ চরণে দেই চিত উদ্ধব পচারিলে যেতে শ্রী একাদশ ভাগবতে সুজনে শুণ দেই চিত কুটুম্ব ভূতঙ্কর ভূত্য इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस संहितायां एकादश स्कन्धे भगवान् दूत वसंवादे नाम एकादशोऽध्याय द्वादशोऽध्याय बध जीव जे जीव मुक्त साधु आगर जे भक्त एमानंकर जे लक्षण द्वादश अध्याय वर्णन शुणिना उद्धव वचन कहन्ति श्री मधुसूदन श्री भगवान वाच तू जहा करोह प्रसन्न जीव आत्मार तत्व ज्ञान जीवर बंध मोक्ष बेनी विचारु जेते शास्त्र घेनी केही न पांति तार अंत एनु से बोलाई अनंत त्रिगुणे बोध मोक्ष होई जेनु जे से गुण मायामयी वास्तवे से बंध मोक्ष जीव को न लागे प्रत्यक्ष जन्म मरण सपमोह सुख दुख आदि संशय केवल माया भ्रम यही हे जे जीव को लागे नहीं स्वप्ने देखई प्राणी जहा छाड़िले जेने माया विद्या विद्या मोर देह बंध मोक्ष मायामय एबेनी मदे मोर अंश जीवर स्वरूपे प्रकाश अविद्या बले बंधी होई हीन कुमति भाव बही तेणु भ्रमयी माया भ्रमे कर्मर्जित पथ श्रमे मजई माया अहंकारे निज महिमान
परम आनंदे विहरे एबे तु शुण हे उद्धव जीव परम बेनी भाव जेनु से बेनी संग होए बंध विमुक्त भाव बहे एकई वृक्षे अंश दुई बसंती प्रिय भाव बही स्वभावे बेली सखा हंती एक आरोके न छाड़ती समान शक्ति से बहंती बधजी विमुक्त बेली गति से वृक्षे जेते फल फले एक भुंजई ताहा बळे एक बंचई उपवासे दिलेप निरंजन से नित्य आनंद परिपूर्ण सकल देख ईश्वमान सेहु न जाने निज परम जेणु निर्मल ज्ञान तार जे हंस वृक्ष फल खाई लवे बंधन तार देई अज्ञाने न जानई किछि हेमते बेनी आत्मा लक्ष्मी परम परम आनंदी अविद्या संगे जीव बंधी प्रत्यक्ष देहे से बसई नथिला प्राय लक्ष होई एभावे शांति जेते प्राणी पंडित बोली तांको गणी देह न थाई थिला प्राय जे मणे से वंचित खाए स्वप्न जाग्रते जेने बिछ कुमति मणे ता प्रत्यक्ष एनु विषय इंद्री गणे भोजंती विधि आचरणे जीव से उदासीन रूपे बसईतांक समीपे एणु परम नाम तार निलेप नित्य निराकार जे भावे अहंकार मिशे इंद्र विषय रस रसे कुमति अदृष्ट दिन कर्मणा फले से बंधन एणु से गुण कर्ममये प्रकाश कर्ता भक्ता प्राय एणु परम आत्मा प्राय उदासीन मते सर्वठाए केबे न करिब संग समुद्र जे सोने तरंग सर्व विषय परवश केबे नहिब विश्वास आसन शयन मार्जने भजन पाने अवधाने श्रवण गमन स्पर्शने प्रपंच रूप दर्शने हे सर्वभावे उदासीन जे रहे से जेहु महाजन जेने आकाश सर्वठारे किछि से न लागि काहि रे सूर्यर प्रतिबिंब जळे अछि से न लागि निश्चले सकल स्थाने संचरई पवन काहि न लागई तेसने सर्व विषय रे इंद्रिय गणंकु निरंतरे बुझाई साखी रूपे थाई अज्ञानी प्राय बधनये स्वप्न जाग्रत प्राय होई तार संसार निवर्तई निरभिमान गृहे देहे परिभ्रमई सर्वठाए संकल्पन भावई मने गृह शरीर अभिमाने के करे हिंसा अहंकार के पुनः करे नमस्कार के वा करे निंदा स्तुति एन न करी भेद मते अदृष्ट मानी अवधान चितरे धरी दिव्य ज्ञान स्वमे देखई सर्वंश भेदन करी गुणदश चित निरधि शरीरे जे किछि न बोले न करे असाधु साधु वेद नहीं स्तुति निंदन न करई ताकु बोलिबा पंडित से आत्मा नामे जड़ मतम संसार मध्य से आनंद देखई प्राणी भल मंद उदरे ताहा न धरई
परमानंद गुण चिन्हि सकल शास्त्र व्यर्थ तार केवल श्रम मात्र सार धेनु बांधि गृहे जेने निराशंति क्षीर पाने दुष्ट भारी जा सभा देखी जे गृहे काम लभे रखी सकल धर्म तार नाश नरके करे गृह बास जार शरीर पराधीन कुपुत्र करे जे रक्षण मो नाम न शुणी जा मुखे जे लभे गृहे धन रखे पात्रे न करे समर्पण कोमति कुचित कुर्पण दुखीरु दुखी से बोलाई उभय लके सुख नाही मोर निर्मल जस नाम देवबाची गुण ग्राम मो कथा जा मुखे न शुणी व्यर्थ जीवन परिमाणी देवा पंडित लके मो नाम नित्य गुणे मुखे मु सर्वभूते अछि पुरी एभावे मन मरे धरी तत विचारी तुटे भ्रांति भवसागरु तरी जानती बनती जगत जीवन ए जगति तत ज्ञान यह जेन धरिबे चिते संसार तरिबे के माते तुझे में मन मर दे धरि न बारु मायामय तेबे सकल कर्म मते समर्पि दृढ़ चिते सकल कर्म ए जगते भावे कहिली मोहि तटे मोर जन्म कर्म नाम शुभ पवित्र पुण्य धाम आवर गुण अछि जेते उद्धव शुण एक चिते स्मरण कीर्तन श्रवण जे मर धर्म आचरण सर्व समर्पी मर पादे संसार कर प्रमादे हे रूपे उपासना कर निश्चल भिकुम पयर साधुक संग कर नीति लभिबु निर्मल भक्ति भक्ति करी शुद्ध चिते ज्ञान लभिबु तु साक्षाते ज्ञान संसार हेबु पार शुणी उद्धव जड़ी कर बलय कृष्ण मुख चाही भनाथ पर मते त्राही मुतर चरण शरण कहत भक्ति लक्षण कि रूपे भक्त को जानी भक्ति कि रूपे प्रमाणी तु परिपूर्ण ब्रह्म सार स्वभावे प्रकृति रूपर भक्त करे तते बस तार लक्षणे तो प्रकाश भक्त हिते तर तनु एणु भक्त वाक्य मानु अनादि प्रभु भगवान प्रणत जनर पालन तु परिपूर्ण ब्रह्म राशि तुए संसार मध्य पशि सकलतः अभियान एणु तु परम कारण भक्ति लक्षण जे मते जानिबि कह दया चिते भक्त लक्षण मते कह जने खंडीव माया मोह श्री भगवान वाचन साधुपति लक्षण उद्धव सावधाने शुण समदर श्री सत्य सार शुण विवेक मति जार द्रोह वर्जित शांति पर त्याग स्वभाव महाधीर कृपालु सर्वलोकहित शुचि दरिद्र दृढ़ व्रत अल्प भजन धर्मे स्थिर मृदु पसन रुचिशील सुकला मानि मानद कवि मैत्र सुदपद जित सर्वगुण अप्रमादी अभिरचित धीर बुद्धि आदि सप्तविंश गुण विशेषे महर शरण एते लक्षण लखी जय विषय वैष्णवटी से देव रूपे अछि भणी धर्म धर्म परिमाणी कहीं रे 10 गुण जेते निश्चय करी
শাস্ত্র মতে সকল ধর্ম তেজি চিতে যে মতে ভজে মতে সে প্রাণী ভকত উত্তম কহিলে পুরুষ উত্তম জানি ন জানি মম মহিমা ভজন্তি ভকত উত্তম বিচারি সর্ব ধর্ম তেজি মতে কান্ত ভাবে ভজি মর মধুর রূপ দেখি সকল সুন্দর উপেক্ষী বেগে করিব দর্শন স্পর্শন অর্চন বন্দন নানা প্রকারে সেবা যেতে ভাবে করিব শুদ্ধ চিতে মর অমৃত কথা সার শ্রবণ শ্রদ্ধা নিতে যার মরূপ ধ্যানে দৃঢ় মতি সকল মতে সমর্পন্তি সেবক ভাবে আত্মা মন ম পাদে করে নিবেদন ম জন্ম কর্ম কথন মর উৎসবে হুষ্ট মন নানা সুবাদ্য নৃত্য গীতে কীর্তন করি ম ব্রতে কষ্টি করিব বহু ম ঘরে দেই দীপাবଳି আনন্দে করি মহোৎসব দিবসর নিবঞ্চিব মোর যাত্রা সর্বা করবে বিধি বিধান যথা পূর্বে যেবা বৈদিক দীক্ষা মন করিব মন্ত্র তত্র ধ্যান বৈষ্ণব লক্ষণ ব্রত সে রূপে থিব দৃঢ় চিত্ত গৃহে স্থাপিব রূপ মর অতি বিচিত্র মনর আপনা হস্তে নির্মাণিব নহিলে পরে কৰাইব নানা কুসুম বনরপি সুস্বাদু ফল বৃক্ষ স্থাপি মার্জনী ধৰি নিজ কর মার্জনা করিব মপুর গময়ে লিপিব ঘর নানা মণ্ডলে মনোহর সেবক পরি গৃহে দাণ্ডে লেখিব নানা চূর্ণ পিণ্ডে মর মন্দির মনোহর করিব বিচিত্র সংস্কার ইয়াদি পুণ্য কর্ম যেতে সাধিব গৃহারম্ভ মতে মানকেতেব কূটদম্ভ চিতে ন করিব আরম্ভ ম প্রীতি অর্থে কর্ম করি মর চরণ চিতে ধরি যে পুণ্য আপনে করিব কেবে পরে ন করিব যে দীপ মতে সমর্পিব তা ন কার্যে ন যাইব পুଣି জান ভবদেব তা মতে কেবে ন দেব যে দ্রব্য মতে সমর্পিব পুଣି গ্রহণ ন করিব মদ্রব্য অধিকার যেতে তেবে ন করিবি পচিতে আত্মার প্রিয় বস্তু যেতে উত্তম বস্তু যা জগতে যেবা মিলিব কস্মাতে আনন্দ সমর্পিব মতে মোর পশনে তার ফল হইব অনন্ত নিশ্চল মতে পূজিব যেতে স্থান উদ্ধব শুন সাবধানে গুরু ব্রাহ্মণ পুনরবি গগন পবন পৃথিবী জল বৈষ্ণব আউ অগ্নি আত্মা সহিত সর্ব প্রাণী উদ্ধব পূজা স্থান মর এরূপে অটন্তি 11 যাহাକୁ যে মন্তে পূজিব କହିବା শুণ হে উদ্ধব শীতল জল দানে গুরুକୁ পূজিব বস্থানে অতিথি মতে নানা দ্রব্যে বিপ্রে পূজিব বিষ্ণু ভাবে পবিত্র দ্রব্য পুষ্প অর্ঘে রবি পূজিব বেদ মার্গে আকাশ বর্ণ হৃদে ধরি ধ্যানে পূজিব নরহরি প্রাণ পবন সমাধানে উদ্ধব পূজিব পবনে ভূমি পূজিব মন্ত্রতন্ত্রে সংস্কার বিধি বেদ মতে জলে পূজিব মতে ভাবে বিবিধ জলময় দ্রব্যে বৈষ্ণবাণী নিজ স্থানে অনভজন জলপানে অভিগমন অনুজানে পূজি বৈষ্ণব
ବନ୍ଧୁ ଯେନେ ଆରମି ସଂସ୍କାର ନଳେ ଭୂତ ଇନ୍ଧନ ଚରୁଥିଲେ ଅଗ୍ନି ପୂଜିବ ମର ଧ୍ୟାନେ ନିର୍ମଳ ନିଶଳ ଭୁବନେ ଆତ୍ମାକୁ ଆତ୍ମା ରୂପେ ଧ୍ୟାଇ ପୂଜିବ ନାନା ଭୋଗ ଦେଇ ସକଳ ଭୂତେ ମୁଗ ସଇ ଅନ୍ତରେ ଅନ୍ତର୍ଯାମୀ ହୋଇ ଏଣୁ ଅନନ୍ତ ରୂପେ ମତେ ଧ୍ୟାନେ ପୂଜିବ ସର୍ବଭୂତେ ଏ ବିଧି ମତେ ନାନା ଠାବେ ମତେ ପୂଜିବ ପ୍ରିୟ ଭାବେ ଯେତେ କହିଲି ପୂଜା ସ୍ଥାନେ ମତେ ପୂଜିବ ଏ ବିଧାନେ ନୀଳ ଜିମୁତ ଫଳେ ବର ରାଜୀବ ଲୋଚନ ସୁନ୍ଦର ଶଙ୍ଖ ନଳିନ ଚକ୍ରଗଦା ଚତୁରଭୁଜେ ଶହେ ସଦା ସୁଗନ୍ଧ ବନମାଳା କଣ୍ଠେ ରତ୍ନ ମେଖଳା କୋଟି ତଟେ ଶବନେ ମକର କୁଣ୍ଡଳ ଯେସନେ ଆକାଶ ମଣ୍ଡଳ ରବି ଶଶାଙ୍କ ବିରାଜଇ ହେମନ୍ତ ଧ୍ୟାନେ ମଦ ଦେଇ ହେମନ୍ତ ଧ୍ୟାନେ ମନ ଦେଇ ଏ ବିଧି ମତେ ପୂଜା କରି ମୋ ରୂପ ମନେ ଅବଧାରି ମୋ ଭାବେ ଥିବ ନିରନ୍ତରେ ଶୁଣ ଉଦ୍ଧବ କହୁଁ ତରେ ତୀର୍ଥଗମନ ଯଜ୍ଞସ୍ଥାନ କୂପ ତଳାଙ୍ଗ ଦେବସ୍ଥାନ ଏ ଆଦି କର୍ମ କରି ଯେତେ ମୋ ପାଦେ ସମର୍ପିବ ନିତ୍ୟ ଏ ରୂପେ ପୂଜି ମୋ ଚରଣେ ଲଭିବ ପତି ଋଣମନେ ନିରତେ ଥିବ ସାଧୁ ସଙ୍ଗେ ନିର୍ମଳ ଭକ୍ତି ଜଗ ମାର୍ଗେ ଏ ଭାବେ ପ୍ରାଣୀ ମତେ ପାଇ ଏବିନୁ ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ ଯେଣୁ ତୁମର ନିଜ ଦାସ ତେଣୁ କହିଲି ଉପଦେଶ ଆଉ କହିବି ମୁହିଁ କେତତେ ଶୁଣ ଉଦ୍ଧବ ଏକ ଚିତେ ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଶୁଣନେ ଚିନ୍ତ ଭାଗବତ କୃଷ୍ଣ ବଚନ ଏକାଦଶେ যে অবাউধবে প্রকাশে সুজনে শুনি কর্ণ ফুটে তরিব সংসার নিকটে শ্রীমদ্ ভাগবত মহাপুরাণ পরমহংস সংহিতা একাদশ স্কন্ধে দ্বাদশ অধ্যায় ত্রয়োদশ অধ্যায় সাধু সঙ্গর যে বাগুণ আবার কর্মানুষ্ঠান পুনিত ত্যাগর বিধান ত্রয়োদশরে বর্ণন শ্রী ভগবান বাচ পমতি কৃষ্ণ তো সচিতে শুণ উদ্ধব পাউতে যে ধর্ম সখ্যা কর্ম যোগে মুই কহিলি ব্রহ্ম ভাগে বেদ পঠন তপ ত্যাগ পুণ্য সমূহ বৈরাগ্য উপতড়াগ নির্মাণ আদি পুণ্য কর্মমান বিবিধ ব্রত মহাদান যমা নিয়ম বেদ বাচন ধন সচেন যজ্ঞ করে তীর্থ গমন নিরন্তরে নানা উপায় রথ হেরি মতে ন পারে বস করি এ জীব সাধু সঙ্গ বিনু লভি ন পারে মর তনু সর্বকুসঙ্গ দশ হরে নিত্য নিত্য সাধু সঙ্গ করে যে অবা পতিত পামর সঙ্গে তরে ভব ঘর দৈত্য দানব খগ মৃগ গন্ধর্ব অপসর নাগ সিদ্ধ চারণ বিদ্যাধর যক্ষ গৃহক যে কিনর স্ত্রী শূদ্র পতিত চণ্ডালে করিলে সাধু সঙ্গ মেলে স্বভাবে রজত মে থান্তি সাধু সঙ্গ মে মতে পান্তি উদ্ধব কৌত গ্রতে সৎসঙ্গে তরি গলে যেতে পূর্বে যে বৃক্ষ বৃষ পর্বা ভଳି তরিলে সাধু সঙ্গে মিলে বাণময় যে বিভীষণ সুগ্রী জাম্বব হনুমান গজ জটায়ু তুলাধার প্রহ্লাদ পুত্র যে অসুর লুব্ধ কংসর কুবুজি সৎসঙ্গে মর পাদে ভজি যজ্ঞ কামিনী ব্রজ নারী এ সাধু সঙ্গে গলে তরি স্বভাবে স্ত্রী জন্ম নহতি বেদ পুরাণ ন জানନ୍ତି মহান্ত ন କରନ୍ତି সেবা সে ন ପୂଜନ୍ତି ଯଜ୍ଞ ଦେବା କେବଳ ସାଧୁ ସଙ୍ଗ ଫଳେ ମତେ ପାଇଲେ ଅନ୍ତ କାଳେ ଯାର ପୁରୁଷ ଭାବେ ମତେ ନିତେ ଭାବିଲେ ଅନ୍ତର୍ଗତେ ତେଣୁ ତରିଲେ ବଜନାରୀ ଆନନ୍ଦେ କହିଲେ ମୁରା
वृक्ष सुर विनाग मृग साधु संगमे मोक्ष भग भक्ति बले साधु मेले मते पाइले अंत काले जगीन्द्र गणे मुनि गणे ध्याने चिंतती मो चरणे न पाई संख्या जगे फूटी विविध व्रत दान कोटि हे आदि चित्त वैराग्य सन्यास भावे सब त्यागे उपाय करी नाना मते से मते लभिबे के मते जे साधु संग को परई से तोरे भक्ति भाव पाई उद्धव साधु संग करी माया तोरिले बपनारी अक्रूर जेते बेले मते मथुरा घेनी गला रोते राम संगते मते देखी सकल संसार उपेखी मोर विजगे ब्रज नारी सक सागरे ज्ञान हारी मोर चरणे अनुरागे चित बुड़ाई प्रमा प्रेम भावे धरी न पारी हुद मन शून्य देखिले त्रिभुवन रासौ छबे मोर संगे जेते रजनी बन भागे बचिले गोपर तरुणी तिला मणि एकर जनिम बीजगे मणिले कोटि कल्प जुगे मबी मन जानती आन मोपादे तनु मन प्राण निवेदी आत्मा पासरिले रात्र दिवस न जानिले न जानी अपर स्थान देखती त्रिभुवन शून्य से जेने करती मो सेवा तही की उपलक्ष देवा जेने गण गर्भने समाधि बसी जगी जने देह संसार पासरंती निर्मल ज्ञान दे मोती देखे जेते नद नदी प्रवाही मिलती जलधि लवण जले से नमिशंती सोनाम रूप पासरंती कप कामिनी से मते मन वचन दे मते देह संसार पासरिले जन्म मरण निस्तरिले जार पुरुष भाव मोहे मते न जानती निश्चय परम ब्रह्म स्वभावे अन्ते पशिले मोर ठावे एणुए साधुक संगम तार स्थावर जंगम बोल बुझिन तू धब मोर चरणे कर भाव विधि निषेध आदि कर्म छाड़ी सकल लोक धर्म प्रभुति निर्वृत्ति एबेनी दृष्टि श्रवणे अनुमानी सकल छाड़ी ज्ञान बले भुज तुम पाद कमले से महेश्वर सकल आत्मा मगचर तू एक भावे जेबे भाबू ए घर संसार करिबू शरण पसमर पादे नतर विषय विषादे जे मोर चरण चिंतई संसारे तार भय नाई हेमंत गोविंदर भाबाणी उद्धव भय कला शुणी कृष्ण चरण तले पड़ी बोलइबे निकर जड़ी उद्धव वाच भनाथ तोर वचन शुणी संशय मोर मन तुमते कथा अनुसारे बइलु कर्मते जीवारे पुणी बइलु भज मते एणु भ्रांति कली चिते कि कर्म कले नर हरि प्राणी संसार जाति तरी कि कर्म तेजी भगु पार कहे कमलार बर हेबेनी संशय खेद ज्ञान खड्गे नाथ छेद उद्धव वाक्य यदुपति कहती जीव आत्मगति श्री भगवान वाच शुण हे भगवती पुनः जीव स्वभावे निर्गुण ईश्वर निरंजन माया शयले देह जेणु अविद्या बंध तार एघेनी कर्मे अधिकार विधि निषेध एणु करी सुख
କୁକର୍ମ ବିଚାରି ତେଣୁ କେବଳ ମୋକ୍ଷ ଲାଭେ କର୍ମ କରିବ ଶୁଦ୍ଧ ଭାବେ ହେମନ୍ତେ ସାଧି ଶୁଦ୍ଧ କର୍ମ ରବେ ଭକତି ତୁଟେ ଭ୍ରମ ଭକତି ଉପଜୀବ ଦେବେ ଛାଡ଼ିବ ସର୍ବ କର୍ମ ତେବେ ଏ ଭାବେ ଥିଲେ ହେଉ ଧବ କର୍ମ ଲକ୍ଷିତ ଶୁଭାଶୁଭ ଜୀବର ନୁହଁ ବନ୍ଦନ କହିଲେ ଶ୍ରୀମଧୁସୂଦନ ଏବେ ତୁ ଶୁଣ ମୋ ବିଚାର জীব আত্মার মোক্ষ দ্বার হে জীব আত্মা মহেশ্বর সূক্ষ্ম নির্মল নিরাকার পুরাণ পুরুষ আদি দেহ প্রকাশে চক্র ভেদী প্রথম চক্রে সূক্ষ্ম রূপ দ্বিতীয় প্রকাশে অল্প তম অধিক মণিপুরে প্রকাশে অনাহত দ্বারে সূত্র মার্গে জ্যোতি জ্ঞান অভ্যাসে যাহা চিন্তি চক্র পবন মহা বলি মন পবন সঙ্গে তলি বিশুদ্ধ চক্র রন্ধ্র দেশে আসন দূঢ় বন্ধ পাশে প্রাণক ব্রহ্ম রন্ধ্রে থই নিশ্চল ধ্যানে মন দেই তেবে তু দেখিবু সাক্ষাতে আত্মার রূপ দৃষ্টি মাত্রে অগ্নি যে সনে থাকে শূন্যে কেবল উষ্মানুমানে লৌহ পাষাণ ঘর্ষণ সঞ্জগে উঠে অগ্নিরণ কোণ যত্নে সমিত দেলে তৈ স্বভাবে শিখা প্রকাশ পুনি পাইলে ঘৃতধার জলয়তি বলিয়ার রূপে আত্মা সূক্ষ্ম বাণী বেদ বচন পরিমাণী ষড়চক্র ভেদী স্ফুরে শবদ দ্বাদশ প্রকারে হে অনাহত পুরে স্থিতি জীব আত্মার তত্ত্বগতি জীব সৃষ্টি প্রকরণে যে একাদশ ইন্দ্রিয়গণে এক জ্ঞান মার্গরে সঞ্চরে কর্ম পথরে প্রচরে মন সংকল্পে বৃদ্ধি চিন্তে যে অভিমানে অহংকৃতি প্রজতামস শত গুণ মার বিকার পুণ উদ্ধবে কহিলে শ্রীপতি জান তু এই রূপে চিন্তি সেনিতে সনাতন হরি অনন্ত শক্তি অধিকারী প্রথমে এক রূপ তার অনাদি অব্যক্ত ঈশ্বর সে নিজ শক্তি ভাব বলে অশেষ রূপ এসয়লে প্রকাশ করি নিজ শক্তি মায়া সংযোগে নানা মূর্তি সে যেবে রজগুণে মিশে তা তম সংসার প্রকাশে সৃষ্টি পাল সত্যে মিশি তামস যোগে তাহা নাশি ঈশ্বর মায়া লীলা করি খেয় জগত আবরি সে করূপ ভগবান তা তম সৃষ্টি নহে ভিন্ন সূত্রে পাষাণ বুদ্ধি জেনে সূত্রে বসন অনুমানে রূপে জগত গ্রন্থন অন্তর্বায় ভগবান অনাদি রূপ প্রত্যক্ষে সংসার রূপ কল্প বৃক্ষে কর্মে হার মূল বীজ রস সংযোগে মহাতেজ বড়ই ফল পুষ্প ঘেনি বিভব অপবর্গ বেনি পুণ্য পাত করজ বীজে বৃক্ষ পুরি উঠে তেজে অনন্ত বাসনার মূলে বৃক্ষ স্থাপনা নিশ্চলে তিনি নাল তিনি গুণে বৃক্ষর নির্মাণ কারণে এ পঞ্চস্কন্ধ পঞ্চভূতে পঞ্চ বিষয় রস জুতে শাখা সমূহ ইন্দ্রিয়গণে এ নিতে থাতি মায়া বণে উপরে বেণী পক্ষী নিত্যে বসন্তী রক্ষা ভগর্থে কহিলি বেণী পক্ষী যেই
जीव परम नाम सेही बात पित जे कफ घेनी वृक्षर बकल कलए तिनी जे सुख दुख बेली फले पक्षी भुंजईता बळे लता बृष्टिते तरु क्षीण करते प्रजान्ते ता जीवन जावत चंद्र सूर्य दिशे तावत वृक्ष प्रकाशे एकई पक्षी तार फल भुंजई नीते महाबल से फल खाई मत बळे निरते पशे नाना घरे जे आर पक्षी थाइब के से साखी रूपे सर्व देखे वृक्षर फल जे भुंजई किरात जाले से पड़ई एकई ब्रह्म नाना रूपे ब्रह्मई माया कमय कल्पे से जेने सजेवे जाने वेद सार संसारे ब्रह्म कानी तार यह तो बुझी है उद्धव उत्तम गुरु पादे सेवन भक्ति कुठारे दुर्वासना छेद तो गुरु वाक्य सिना आत्मा को जानी सावधाने गुरु वचन अनुमाने साधन कर्म छाड़ी चिते भज तुमार पाद गते ओई विप्र जगन्नाथ श्री एकादशे भागवत जीवर गति अनुभव उद्धवे कहिले माधव हे ब्रह्मपेत तरंगिणी सुजन तर शुणी इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस संहितायाम् एकादश स्कन्धे भगवदोद्धव संवादे साधुसंग फलादि वर्णनं नाम द्वादशोऽध्याय हिमशापि रणे भंग मुनेरपि मति भ्रम यदि सुधम वा मम दर्शन विद्यते तदीयं वस्तु गोविन्द तुभ्यमेव समर्पये तन्न तदिं कमले रतिं मे जसु श्वासतिं पूर्णमिदः